आज खेसारी लाल यादव करी है डबल धमाका। जी नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम बात करे वाला बानी एकरे बारे में, तब बना रहे जब वीडियो में अंत तक। तब आई लो आज सुबह सुबह खेसारी लाल यादव के एगो न्यू गाना रौरा लोग के बीच में रिलीज कइल गइल बाटे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से, जौना गाना के नाम बाटे छुअला से। बड़ा सोरे कराता छागल काहे भइलू इतना पागल छेना सुखली और ये गाना हटे खेसारी लाल यादव के फिल्म संघर्ष 2 के, और एक गाना के गईले बाड़े खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह, और एक गाना के वीडियो में नजर आवताड़ी खेसारी लाल यादव के साथ में मेघा श्री। और बात कर लिया जाओ जे गाना कैसन बा, तो हम बता दी भाई लोग कि गाना एकदम ठीक बाटे। ये फिल्म के गाना हटे, अब उतना अच्छा नहीं के, लेकिन गाना ठीक बाटे। और चलिए बात कर लिया जाओ जे अगला खेसारी लाल यादव के न्यू धमाका के बारे में। तो भाई हम बता दी तहनी लोग के कि खेसारी लाल के आज हो सकता कि नया देवी गीत के पोस्टर रौरा लोग के बीच में आवे वाला बाटे। हाँ दोस्तों, भोजपुरी के दबंग स्टार खेसारी लाल यादव के न्यू नवरात्रि देवी गीत के पोस्टर आज शाम तक रौरा लोग के बीच में आवे वाला बाटे। लेकिन अभी तक ई पता नहीं खे कि ई गाना कौना चैनल से आई, लेकिन जैसे ही पोस्टर आई तो हम रौरा लोग के बता देम कि गाना कौना चैनल से आई और के लिखले बा ए गाना के, और एक गाना में के म्यूजिक देले बाटे।